गळ में यो फांसी हो जागी। और मतलब राणी कसी हो जागी। फांसी हो जागी। बावली कित के लाल खिलावै, गळ में फांसी हो जागी। मेरे में अरे टोपा नहीं सै लहू का। और अरे मैं भूखा ना नई बहू का। अरे तू भूखा ना नई बहू का। और क्या चाहिए? अरे इब तो तू के है? हैं? अच्छा। और फिर क्या हो जाएगी? फिर भी मैं रहूंगी। अरे मैं सूं निर्मल दूध। मैं सूं निर्मल दूध। अरे मैं सूं निर्मल दूध गऊ का, तू तो लस्सी हो जागी। अरे लस्सी हो जागी। बावली। फांसी हो जागी। अरे कित के लाल खिलावै गोरी। फांसी हो जागी। फांसी हो जागी। बावली। फांसी हो जागी। यार सनी तेरे। हाँ। यो कोना रहणी खैर। अच्छा। जाण के क्यों बांधण लागी बैर। जाण के क्यों बांधण लागी बैर। और क्या होगा? के? अरे सारा शहर खड़ा। सारा शहर खड़ा देखे। सारा शहर खड़ा देखे, तेरी हंसी हो जागी। अरे रे रे, हंसी हो जागी। ए, कितनी हंसी हो जागी। राणी दासी हो जागी, दासी हो जागी। बावली कित का ब्याह करवावेगी तू, फांसी हो जागी। फिर तेरा अरे के जीवन में। अच्छा। जीवे, शौक के चरणां में सिर नीवे। ओ शौक तेरे चरणां में सिर नीवे। यार चीकण पे पाणी। अरे चीकण पे पाणी। चीकण पे पाणी पीवे, फांसी हो जागी। अरे रे, फांसी हो जागी। बावली कित के लाल खिलावेगी तू, फांसी हो जागी। दासी हो जागी, कित के लाल खिलावे, फांसी हो जागी। अरे बता, म्हारी तेरी उम्र किसी रहेगी? किसी? हम हर का अरे भजन करेंगे सुबह शाम, कदे न कदे सिद्ध हो जाएंगे काम। हाय, कदे ना कदे सिद्ध हो जाएंगे काम। और मांगेराम, ए मांगेराम, मांगेराम पाणसी तेरी वा काशी हो जागी। ए काशी हो जागी, बावली कित के लाल खिलावे, गळ में फांसी हो जागी। कित के लाल खिलावे, गळ में फांसी हो जागी। हर का भजन करेंगे सुबह शाम, कदे कदे सिद्ध हो जाएंगे काम। हाँ। और मांगेराम पाणसी तेरी वा काशी हो जागी। हाँ। और कित के लाल खिलावेगी, गळ में तो दासी हो जागी। ले भाई, ब्याह करवा। म्हारा जुगाड़ है नहीं ब्याह का, तू करवा। कौन सा करेगा भाई? महाराज, शादी कराओ फटाफट। ढूंढ ली छोरी? महाराज, एक काम करो संतरी। जी। भाई महाराज ने तैयार करो। अच्छा, तैयार। बरात चढ़ा दो। बरात ही पे। और? पहले मैं बैंड आला ले आऊंगा, फिर गाना आलियां ले आऊंगा। वो गा दे। अक चढ़ा दूं? चढ़ा दे बस। ले, चढ़ा दे, चढ़ा दे तो मैं बराती हो। साटा हो रहा है। अर 5-10 बूढ़े लटक लो, थोड़े चालियो। ओए, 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 ए मेरे यारो, मन्ने न्यू कही थी ब्याह का बजाइयो, तमने तो घुड़ाइयां का बजा दिया। हाँ, यो भजन दे। बोल, बजा, बजा। ओ पाछे ने नाचण दे जी भर के ने। ए हट जा ताऊ, पाछे ने। अगले गाम में ले जाओगे? महाराज, आ गया, मैं ब्याह का जाया हूँ। जाया। इब गया। ए री मौसी। हाँ। ए री मौसी। के बात है? देख ले, इतनी बखत आ ली, तेरा नाड़ा नहीं बंधण दिया है। अच्छा। हंसण की बात ना है। एक काम कर। म्हारी दादी ताई गीत गाया करती ब्याह में, क्यूकर गाया करती? हाँ। हैं? बता दे। जा समधन ना सूती ठाइए, हाँ। ना बांधण दिए नाड़ा, बनवाड़ा घर जीमिए मेरे लाल। एक काम करिए। कित डटां? चुपाड़ में जाइए। चुपाड़ में नहीं डटते। और? वा गाम साझली। अच्छा। कोई हुआ होगा। आड़ै न्यू कर दिया, आड़ै न्यू कर, म्हारे तो लाल पतूर बिना डट्या नहीं जा। धर्मशाला में चले जाइए। उड़ै जमा नहीं डटां। स्कूल में चले जाइए। स्कूल में नींद आण का टेम होए, मास्टर हाका खड़ा जा, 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 जा। मंदिर में चले जाइए। अच्छा, हम तो आप डट जाएंगे, तुम न्यू करो। हाँ। हैं? फेरे पे चालना था। फेरा पे चले जाओ। हाँ, जाओ, फेरे करवाओ। जा, तू ही करवा दे। मैं? हाँ। ये फेरे भी तन्ने करवाणे सैं। यानी ये फेरे भी मन्ने करवाणे? हाँ। अरे और क्या करना? सब कुछ तन्ने ही करवाणा। अच्छा, ब्याह मन्ने चलो करवा दिया था। हाँ। हो गया थारा ब्याह। इब एक काम करो, छोरी की ए माँ। हाँ। ए माँ। हाँ। तू क्यों मेरै फांसी देवै सै? ना, ना, ना। अरे मेरै गोली दे दे, मन्नै फांसी टांग दे, पर मेरी गेल्यां यो जुल्म मतना करै। के बात सै? ए माँ। हाँ। मैं कुछ कहना चाहूँ तेरे ते। बता दे। उधर उज्जैन बाद महाराज की शादी हो जाती है सुनीति के साथ में। कहार थे वो डोले उठा के चले, नौ लखे बागों में डोले गए। तो रानी यूं कहने लगी कि कहार के, ये बता डोले कहाँ गए? और पहले महाराज को मेरे पास बुला के लाओ, तब यहाँ से आगे डोले चलेंगे। देखिए मंत्री, कहाँ हो तुम? हाँ, यही हूँ मैं। आ गया हो पहले। हाँ, बोलो सर। देखिए, हाँ। मैं सर दिखती हूँ आपको? अरे मैं, ओहो, रानी साहब, रानी साहब। हाँ, हाँ, हाँ। बोलिए, थोड़ा तमीज में रहना सीखिए पहले। हाँ, बोलिए। देखिए, मेरी बात सुनो। हाँ। डोले कहाँ आ चुके हैं, ये बताइए पहले। ये आगे नौ लखे बागों में। ये नौ लखे बागों में आ गए। जी हाँ। अब एक काम करो, हाँ। इन डोलों को यहीं रोक दो। यहाँ नहीं रुकेगा, महाराज का ऑर्डर नहीं। ये मेरा हुक्म है। आड़ै रोक दूं? आड़ै रोक दे। घर घप। अरे महाराज नै आड़ै बुला के ल्या, रानी साहब तन्नै इब्बे अर आड़ै बुलावै है। अच्छा। हाँ। ओ भाई, राम राम महाराज। राम राम। हे महाराज। हाँ। छोटी रानी बुलावै तन्नै बाग में। क्यों हो गया? हाँ, बस घुसर पुसर कर रही कि मैं, एक बार जाके देख। गड़बड़ तो नहीं कर दी के मैं? ना, ना, गड़बड़ तन्ने कर राखी, वा केले का जूस मांगे थी, तू नाट गया। ये उड़ै जा। रानी। ये आ गए महाराज, रानी साहब। हाँ महाराज, राम राम, राम राम, तेरी एक नहीं, दो नहीं, तीन, चार। आगे महाराज। आगे। महाराज। हाँ। महारानी, बुलाने का कारण क्या है? देखिए, आपको शायद पता नहीं है, मैं आपके साथ आगे जब जाऊंगी, जब मैंने शादी की आपसे, अच्छा। मैंने आपसे तीन वचन तो ले लिए थे, ले लिए थे। लेकिन जो मेरा एक वचन था, वो मेरा धरोहर था, उधारा था। हाँ। मैंने कहा था, हाँ। कि जब मेरा मन करेगा, मैं ले लूंगी। हाँ, हाँ। आपने कहा था, ठीक है। बिल्कुल। तो मेरा वो वचन मांगने का टाइम अब है। अब है। और आपको देना पड़ेगा महाराज। मांगो। सुनिए। सुनाओ। घरां ले लियो ना जी। ना, घरां घुरां नी, मेरा इब्बे, मैंने कही थी ना, जो मेरा जी करेगा जब लूंगी। आड़ै लेगी। आड़ै लेगी। इब्बे लेगी। हाँ। कसूती है। क्या बात है उस्ताद जी। सुनिए, खड़े रहो महाराज आड़ै। हाँ, बीच में आ जा। और ध्यान तै सुनिए एक एक बात। सुना। हाँ। ये तीन वचन मन्नै पहल में ले लिए जी। ये तीन वचन मन्नै पहला ले लिए, ए बाकी, बाकी एक वचन मेरा। ये रह चौथा वचन है। सै, और देखे खुट में खड़ा तेरा। सुन ले या बात। चौथा वचन इब लेणा सै, देखे खड़ा खुट में। महाराज, तीन वचन मैंने पहले ले लिए। हाँ। बाकी एक वचन मेरा। और चौथा वचन इब लेणा सै, देखे खुट में खड़ा तेरा। कैसे? और पहली बात मैं क्यूकर हाँ। ओए कड़े छड़े, दिखे कड़े छड़े, रमझोल शोक की, ओए उठेगी जड़ कार मांगा। ए छन कंगन रे, ये छंद पचली, हाथ फूल भरतार मांगा। ओए कंठा कंठी मेरी मोहन माला, ओए नौलड़िया का हार मांगा। ये करण भूला रे, अरे डंडे बाली, एक माथे की सार मांगा, एक माथे की ये सार मांगा। और महारानी बन के चालूंगी। हो, हो, ओ महारानी बन के चालूंगी। और राजपाट के सर सेरा, चौथा वचन इब लेणा सै, देखे खड़ा खुट में तेरा। तीन वचन मन्ने इब लेणा सै, और देखे खुट में मेरा। ओ 52 कली का आए मांगा घाघरा, दिखे होली सोली झोले इसी हो सै। दक्षिणी, इधर दक्षिणी चीरे मांगा देसर की, जिसकी नोक इसी हो सै। और माणस का पिंजर कर दे, आए रोज की टोक इसी हो सै। भाभी, ये भाभी के जानेगी घर में, दूसरी शोक इसी हो सै। ओ दूसरी शोक इसी हो सै। और मन्ने बता दे कौन पड़ेगा? और मन्ने बता दे, आए कौन पड़ेगा इस घर में फेरा? ये चौथा वचन इब लेणा सै, देखे खड़ा खुट में तेरा। और चौथा वचन इब लेणा सै, देखे खड़ा खुट में। क्या बात है उस्तादो, घुमा दो। आहा, क्या बात है। ओ, ओ, ओ। महाराज, और तू क्या सोचा उसने छोड़ दूंगी? उसने मेरी गेल इसी भुंडी करी थी, कल तो उसका मौका था, पर आज मेरा मौका सै, और क्या कर दूंगी? आहा शेरो। आए उसकी के, दिखे उसकी गेला, आए इसी करूं, उन्ने मेरा भी गल आए काट्या था। चक्कर खा के पड़ी धरण में, मुश्किल ते दिल डटा था। आए मन्ने सुनी मन मांगण आई, आए एकदम हिरदा बाप भतेरा नाटा था, बाप भतेरा नाटा था। ओ मन्ने बता दे। ओ मन्ने बता दे कौन पड़ेगा। तेरी महारानी। अरे नहीं, वो मन्ने बता दे कौन पड़ेगा इस घर में को दिया जेरा। चौथा वचन है, सुन ले। देख खड़ा कुटुंब तेरा, चौथा वचन। अरे यो फैसला कर दे, ये वचन मन्ने चाहिए। ए हो ना गई दिलरुबा, महकी महकी फिजा, महकी महकी हवा, महकी महकी ये कौन आ गई है दिलरुबा, महकी महकी। अरे महाराज। हाँ। वे पुरानी चीज। के? वे इब नहीं पाने की। के? जमाना बदल गया, हाँ। देश बदल गया, हाँ। व्यवहार बदल गया। हाँ, हाँ। और तन्ने भी घणा चाह था नई नवेली दुल्हन का। बूढ़े, तन्ने शर्म नहीं आई? आहा, क्या बात है, जय हो। आए, आए मांगेरा, दिखे मांगेरा में गुरु लक्ष्मी चंद, ओए कट्ठे कित ते आवेंगे। केली ने ये खा रखे, कट्ठे कित ते आवेंगे। ओ जो पहला दापे आए लाया करती, ये सट्टे कित ते आवेंगे। ये जो रंग महलां में ये करा करे थी, वे सट्टे कित ते आवेंगे। होगा। सट्टे कित ते आवेंगे। महाराज। हाँ। और मेरा आखिरी वचन। मांग। तोड़। यू सै। कौन सा? बता। धोला बाणा बांस हाथ में। ये धोला बाणा बांस हाथ में, दूर नहर से कर डेरा। चौथा वचन। ए इब लेणा सै, देखे खड़ा कुटुंब तेरा। सो काम करवाओ सै। पूछ ले अपनी बाण पे। कर दे वो काम। कर दे, कर दे। नहीं है। ओ कर दे न दूर म्हारी क्या की लड़ाई। ओ जीने ते जालिम क्यों मेरे शीश पे चढ़ाई। ओ कर दे न दूर म्हारी क्या की लड़ाई। ओ न्यारी हो के चलूंगी ना साझे में कटावेगी। और न्यारा न्यारा माल कर दे ना एकली लुटावेगी। न्यारा न्यारा माल कर दे ना एकली लुटावेगी। मेरे मुंह धो मेरे आँख में किसाई कर दे म्हारी क्या की लड़ाई। ओ या ते 14 चौकस चली आनंद सी सब लूट लिए। और पिया जी बतेरे नाटे उस परमेश्वर ने लूट लिए। मेरे पिया जी बतेरे नाटे परमेश्वर ने लूट लिए। ए रलचा, ए रलचा तेरी ए बाज लड़े पे आई चंडी। कर दे न दूर म्हारी क्या की लड़ाई। तेरे कली ने खा रखा दूसरी सुहावे ना, मेरी सौक तू न्यू हो जागी, पोतड़े दुआवे ना। मेरी सौक मेरी बूढ़ी हो जागी ए 10-20 साल में, ए मेरी सौक तू राजी हो रही है इस भूरी खाल में। ये मेरी सौक राजी हो रही है भूरी खाल में। ए रंडी, ए चंडी, मेरे बाप की लुगाई। करते न दूर म्हारी काहे की लड़ाई। हीरोई, अरे मैं बताऊं, अरे, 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 छकनी तू। बस, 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 बूढ़े मरवा दी, तू पहले मर ले आड़े ते। बस। नाश करना तो तू ऐसे, बस। भाज ले आड़े के। मैं नाटूं इतना दूसरा ब्याह कराने ते। मन्ने के बेरा इसी लिकड़ गई भाई। नाश करा दिया। मन्ने के बेरा महाराज इसी लिकड़ गया। तेरे बिघन के बीज बोए होड़े हैं ये। दादा का देसी रंग। महेंद्र सिंह दरोगा जी 500 रुपए से मान सम्मान करते, बार बार धन्यवाद। 100 रुपए से श्री अजय कुमार जी मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद। श्री दीपक जी लड़रावण से 2100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बढ़िया, इनका बार बार धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद। हाँ, क्या कहा था महाराज तू? मेरी बूढ़े बाहर जात बिगाड़ी। हाँ महाराज। हाँ। इन दो बदमाश लुगाइयां ने। अच्छा, हमने जात बिगाड़ दी। रे बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक। तेरी वजह तो हुई है, तेरी वजह तो हुई भाई, चल मैं बूढ़े बारे जात बिगाड़ी। इन दो बदमाश लुगाइयां ने। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक कसैया ने। माँ की गेल्यां बैर बांध लो, जब खोटी बात विचारो सो। हैं। बाप की गेल्यां बैर बांध लो, जब नाश करण की धारो सो। भाई गेल्यां बैर बांध लो, कुल की इज्जत तारो सो। हैं। सब झगड़े ने दूर हटा, ब्याहे के टक्कर हारो सो। सब झगड़े ने दूर हटा, ब्याहे के टक्कर मारो सो। सौ सौ कोस दूर के कर दो, माँ के जाए भाई। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक लुगाइयां ने। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक कसैया ने। थारा चलतर, चलतर सुनो। रे घड़ी में राजी, घड़ी में बेदन, घड़ी में नरम व्यवहार बनो। हाँ। घड़ी में रो, घड़ी में गा दो, घड़ी में आज्ञाकार बनो। रे घड़ी में सीली, घड़ी में ताती, ताती सूं। घड़ी में ताबेदार बनो। रे घड़ी में गाओ, घड़ी में बजाओ, घड़ी में खिदमतगार बनो। रे घड़ी में गाओ, घड़ी में बजाओ, घड़ी में ताबेदार बनो। माटी के मां मिलवा दो सो यारी और सनाइया। हाँ, बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक कसैया ने। बड़े बड़े के सिर कटवा दिए इन मासूक कसैया ने। तीसरी कली में दादा ने जिकरा करा बदकार लुगाइयां का। अच्छा। रे 24 घंटे संगरी हांडे कर दे कळे त्योहार ने। साधु संत ने भूखा ता दे, दे बुरा भात गवारां ने। हे रे इसी बीर जै पल्ले पड़ जा, ले डूब्या कर सारां ने। खसम कमा के ल्यावे बाहर ते, मार चटा दे यारां ने। खसम कमा के ल्यावे सी है? महाराज, मैं इसी कोना, या और एक खातर है। सौ सौ कोस से। हाँ। सौ सौ कोस से दूर के कर दो, हे रमा के जाए भाइया ने, बड़े बड़ा के सर कटवा दिए इन मासूम कसैया ने। अरे बड़े बड़ा के सर कटवा दिए इन मासूम कसाइया ने। मेरा ब्याह कराओ थी। महाराज। मर। तन्ने तो ये बीच ब्याह करवाया सै, मेरी देह का नाश करया तमने, ढके ढकाए ढोला का यो पर्दाफाश करया तमने। मैं अवधपुरी का राजा था, ये रे सबका दास करया तमने। आज आज का रोना कोना, बारह मास करया तमने। आज आज का रोना कोना, बारह मास करया तमने। मांगेराम जमाना डूबा, नगरी बस गैया ने। बड़े बड़ा सिर कटवा दिया इन मासूम कसाइया ने। बड़े बड़ा सिर कटवा दिया इन मासूम कसाइया ने। महाराज, क्या चाहती है ये महाराज? ये चाहती है। महाराज, मेरा वो एक काम कर दे, इब्बे कर दे, बता दे इसको। बड़ी रानी को दुहाग दिया जाता है, छोटी रानी महारानी पटरानी बनकर रहने लगी। तो बड़ी रानी दुहागी पहर पर खड़ी काग उड़ावे, तो एक समय वो ही नारद जी पहुंच गए थे महलों के ऊपर। तो वो कहने लगा कि बेटी, आज आधी रात के समय तेरे पति आएंगे, ये फाटक भी खुली रहनी चाहिए और दीपक भी जलता रहना चाहिए। वो नारद जी बताकर चले गए। तो उत्तानपाद महाराज शिकार खेलने के लिए जाते हैं। वो ये कह गए कि भाई, आधी रात के बाद फाटक मत खोलना, चाहे मैं भी क्यों ना हूँ। बरसात की आने की वजह से बिछड़ कर दूर चले गए। इतने वापिस आए, शाम होगी, तो संतरी को कहने लगे उत्तानपाद महाराज कि भाई, फाटक खोलिए। तो वो कहने लगे, महाराज, हम फाटक नहीं खोलेंगे। कोई बात नहीं। तो वो संतरी कहने लगे कि महाराज, आप एक काम करो, बड़ी रानी के पास चले जाओ दुहागी महल में, वो आपका आदर करेगी, निरादर नहीं करेगी। तो उत्तानपाद महाराज चले गए। बड़ी रानी से ध्रुव ने जन्म लिया, छोटी रानी से उत्तम ने। दोनों भाई 5-5 साल के हुए तो उत्तम का जन्मदिन मनाया गया। काफी शहर के लोग वहां गए जन्मदिन पर। ध्रुव कहने लगे कि माँ, ये बता, लोग कहाँ जाते हैं? अक बेटा, जो तेरे पिता का लड़का उत्तम है, ये उसका जन्मदिन मनाया जा रहा है। तो ध्रुव कहने लगे कि माँ, मेरा जन्मदिन क्यों नहीं मनाया गया? तो उसकी माँ कहने लगी, बेटा, तू तो है दुहागण का और वो है सुहागण का। लड़का था, जिद कर गया। वो कहने लगे कि माँ, मैं जन्मदिन पर जाऊंगा। तो जिद करके चला जाता है। तख्त के ऊपर बैठे थे उत्तानपाद महाराज, सुरुचि, उत्तम तीनों। राजा का लड़का था, जाके उत्तानपाद के गोडों में बैठ जाता है। पिताजी नमस्कार। लड़के, किसका है? तेरा नाम क्या है? ध्रुव। और किसका लड़का है? उत्तानपाद। सुरुचि। हाँ महाराज। ये लात किसके मारी है? महाराज, ये इसलिए मारी है। ये बहुत जुल्म किया है। अच्छा। अरे हराम की बच्ची। हाँ महाराज। तेरे को पता नहीं क्या? कि ये लड़का किसका है? किसका है? ये एक दुहागण का लड़का है। तो एक काम करा कर। क्या? इस दिमाग ने किसी घड़ी ठंडा भी रहने दिया कर। मेरा नहीं होया करता ठंडा। मैं बताता हूँ किसका है। हाँ, बताओ। मैं बताता हूँ। हाँ, बताइए। ये रे आत्मा परमात्मा, ये तो महात्मा बतावे ज्ञान। ज्ञान। और ध्रुव धर्म से दूर नहीं से, उत्तम सूत मेरी संतान। ए आत्मा परमात्मा, महात्मा बतावे ज्ञान। बतावे ज्ञान। पिता पुत्र में फर्क नहीं से, पिता परम का सार। पिता बने जब पुत्र बनता, पुत्र पिता का आज्ञाकार। अरे पूत के मारे ते पति के लागे लात। ए पूत के लागे, पति के लागे। करेगी तू किसके मार? उत्तम में फर्क नहीं से, एक बाप की दो है शान। ए तू भगत से दूर नहीं हो, उत्तम छूं मेरी संतान। अरे और क्या है? हाँ, आकाश कहिए। कब बना है आकाश? हाँ। मैं बताता हूँ कब बना है। बताइए। पहले तो आकाश बना है, जिसकी लीला सुन सारी। हाँ, हाँ। अस्थिर मन बुद्धि चित्त फेर ये अहंकार बना सबसे से भारी। अरे वायु का प्रकाश होया, जब हर ने माया विस्तारी। अव्यान समान उदान प्राण, अपान करया हर ने न्यारी। अव्यान समान उदान प्राण। अरे जल का भाग चार से मिलके। जल का भाग चार से मिलके। बना बुलबुला बेउनमान। ए तू भगत से दूर नहीं हो, उत्तम सूजन संतान। भागवान। हाँ महाराज। तू भरे गाम में अच्छा। एक आदमी ने छोड़ दे। हैं। जब उसने किसी के दर्शन नहीं होंगे, किसी की शिक्ल नहीं दिखेगी ना, हैं। तड़के ताई अकेला मर जाएगा वो आपे। अच्छा। कैसे? कैसे? एक जीव को जीव सतावे, क्या ये जीव जीवना चाहता है? एक जीव जिया करे जीव के संग में, जीव जीव का दाता है। एक जीव जीव ने जीवन खातर जीव जीव को खाता है। या पुत्र जीव में पिता जीव, तू जीव जीव की माता है। या पिता पुत्र में जीव जीव, तू जीव जीव की माता है। मांगे राम जीवना चाहे, जीव इतना तो भगवान जरूर रमजे। दूर नहीं हो, उत्तम छूं मेरी संतान। वो धरू। हाँ जी। हाँ माँ। हाँ बेटा, बोल। कहाँ जाता है? पिताजी। हाँ। ये आपने राजपाट कहाँ से लिया? मैंने भगवान से लिया है। अच्छा। हाँ। माता जी, अगर आपके पैर में चोट लगी हो, मैं दबा दूंगा। आप मेरी बात सुनिए। ए मत ना मारे लात। बस। मैं जोड़ता हाथ। क्या बात? मात तेरा जाया। मेरा कच्चिया कोमल, ये गात घणा दुख पाया। तेरे यो बेटे का परण रहू तेरी चरण चरण गेलूंगा। ओ, ए दुख सुख ने